पकड़ लगा। लगा दे, लगा दे। और पतो है कि कैसे? अरे हमें सब पतो है, कहूँ पगला क्या जान लगा ले। लगा दो। अरे, मोए लगा दो, हैं? और किए लगाउने तो? पगला है का? वो तो भीत में लगाउने तो, हैं? भीत में किए देखने? अरे तुम्हें बिल्कुल देख, तुम गाल में लगा दो इन्हें हाथ। हाँ, काय कनबूजी में दे हो एक ठैया। बड़ो हाथ, हाथ। का बहू राजा? का फूफा? तुमने नहीं कछु सिखाओ, बिल्कुल नहीं, हैं? अब हम तो अबई नहीं आने। हैं? बताओ तो तनक, हैं? अब सिखावे, पर हमन की मीटिंग लगी हल्के से। मीटिंग लगी रही हल्के से। कहते हैं का? लो बहू राजा, लो तुम तो लगाओ। वो जाने कौन टाइप को है। अरे, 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 ये बहू राजा है। एक से अरे पड़ गए दो ये। फूफा ए, फूफा। ए, का रे? हम जाके, हाँ। तुम्हें तई घर घर देखियो, हम दई देवता पूछ के आए, हमन दो जने। का, ए, पगला है रे का? काहे? दई देवता कहूँ अकेले पहुँचत का? रिश्तेदार आ जान दे, चार रिश्तेदार। अरे तो तुम्हें का करना होता जाके, हमन का पाँव पड़ने, हमन सब कर लेबी। ओ का, ऊ कहाँ है? सूपा? सूपा ऊपा बे, सूपा तो फूफा तो, सूपा फूफा पके सो ठीक रहे, तुम देखे आओ सूपा का, बल्कि हम वहाँ जा सो। हाँ, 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 अबे खबर जुहा आ जान दो। ए बहू राजा, ता मों तो ढाँक लो भाई, पूरी आज मान मर्यादा खत्म कर दई। मैं सूपा उठा ले आऊँ, रुक जाओ, खबर जू नहीं आए अबे। हम जाए तो। ए, हाँ, हाँ। फूफा जी के यार, उतना गम खा लो। का खा लो? जेठ सियानन की तनक बात मानने आओ, तो अपनी अपनी नहीं चलाउने आओ। अरे हम नहीं मान सकत कोऊ की, सब दाऊ खोए हमारे बड़े बूढ़े जित्ते हैं, हम कोऊ की बात नहीं मान सकत, बिल्कुल नहीं। चलो। तुमसे तो ज्यादा दिमाग है उनमें। की में? फूफा में? फूफा में, हाँ। अरे वो फूफा, फूफा इतना सतरंगिया है कि हम तुम्हें का बताइए। हमें नहीं पता, तुम ही जानो। आओ। लड़का हनी ना, का करने, का नहीं करने, हैं? लो चलो, बसात आलो नहीं ले पाए। का जो बता, बेटा, ऐसा करो, काल पहुँचे हैं, आज रांद दो मार। अरे हाँ, अब्बई पहुँचने। हैं? अब्बई, इसी वक्त पहुँचे। दई देवता तो पहुँचने अब्बे। अब हाँ। भाई तो इंतजार नहीं कर सकत। आओ तो आओ, आओ, आओ। आ जाओ। चलिए आओ। हम देखें, जीजा जी हमारे बहू लड़का हैं, ते लवा ले आए। हम जाएं कितने अपने हाथन रोटी लगे बनावे, अपने साके हमने बहू बुलाई थी, तुम्हारे लाने बुलाई थी का? आ निंगत आओ, ये तो चढ़ा दे पान, बसात आ नहीं है, दम दम मचाए तो ले फूल ही चढ़ा दे, चढ़ा दे तई। पाँव पड़ लो, बहू राजा तुम पड़ लो पाँव। की के? अरे वो तो बब्बा जू के, की के? अच्छा, हमने हमारा तो नहीं पावा है। पगला है रे का? बिल्कुल शर्म बैठ खाई। भाई मैं काट के जैसे तैसे तुम्हारे पाए जाए जी दाई जो। ठुकरा के मेरा प्यार ते ससुराल चली गई। बहुत धोखेबाज होत मोड़ी। एक हम भी बेहा बाप के लड़का जी ने पाँच पाँच खाई छोड़ो, हम भी ना छोड़। रुक जा, जना कम हो दिखा रही है, एक आध पैक मार ले। फिर एक बात बता रहे, आज उसकी ससुराल में जे है। रुक जा। बताओ तो यार, रुक जा। रुक जा, हम बताएं कि तेरा गम अगर न होता तो शराब मैं न पीता, मैं बता के रुक जा। अब निंगा चल, अपने घर ही से करे स्टार्ट, जो काकी हुए हैं, हमें लगा हाय कर गई। लो, हाथे तो लगाई दो, नहीं तो फिर भाई कहें कि हाथे नहीं लगे। लगा? लगा दे, लगा दे। ओ पतो है कि क्या? अरे हमें सब पतो है, कहूँ पगला क्या जान लगा ले। लगा दो। अरे, मोए लगा दो, हैं? ओ किए लगाउने तो? पगला है का? वो तो भीत में लगाउने तो, हैं? भीत में किए देखने? अरे तुम्हें बिल्कुल देख, तुम गाल में लगा दो इन्हें हाथ। हाँ। काय कनबूजी में दे हो एक ठैया। बड़ो हाथ, हाथ। का बहू राजा? का फूफा? तुमने नहीं कछु सिखाओ, बिल्कुल नहीं, हैं? अब हम तो अबई नहीं आने। हैं? बताओ तो तनक, हैं? अब सिखावे, पर हमन की मीटिंग लगी हल्के से। मीटिंग लगी रही हल्के से। कहते हैं का? लो बहू राजा, लो तुम तो लगाओ। वो जाने कौन टाइप को है। अरे, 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 ये बहू राजा है। एक से अरे पड़ गए दो ये। अरे, दो ही एक से जोड़ गए। बहू राजा, तुम्हें देखो तो तुमने ऐसो दो चढ़कट है। तुम्हें बिल्कुल शर्म नहीं है, हैं? ऐसो हम जानत होते ना, तो फिर वही तो कत्ते का लगाओ सो लगा दे। अरे तो बेटा, ऐसो नहीं लगाने आउ, तुम्हें लगाने आउ एक, हाँ। और बहू राजा हाँ लगाने आउ दोई। दोई हाथ? हाँ, लो। दोई हाथ लगा, दोई। हाँ, दोई हाथ से लगाई, मोई बहू राजा लगा दो, हैं? अरे, अरे मोर गाल में का लगा रही, हैं? तुम्हें तो कहे कि दो लगाउने से दो लगवा दे अबकी दाएं। सो गाल में नहीं लगाने बेटा। हैं? अरे बहू राजा, तुम्हें बिल्कुल तमीज नहीं है, हैं? काहे की तमीज? फूफा तुम्हें कहते कि दोई लगा, सो दोई लगवा दे। का रे, जो बता, कहूँ गालन में हाथे लगत है, हैं? लगत नहीं है भाई। बिल्कुल शर्म है तुम्हें, हैं? अरे तो हम कौन से रोजीना सीखत है, फिर किते लगत, किते नहीं लगत। जोन ब्याह में गए तो देखा नहीं इंदा, उन्हें जा रहे, तो पानी पैसा था पंगत में, सो वही में बिदे। अरे सब करने आउ तो देखने तक नहीं आउ। हाँ। आओ, एक आध दो के देख लेते तक। सो किते लगाउने, पीठ पे? अरे पीठ पे नहीं, अरे का बताइए यार, हम तुम्हें उतई छोड़े आउत है, फिर बता दो हमने। जैसो हम कहा जाइए, वो करे चलो। अब आ गई हमें ध्यान, फूफा किते लगाउने। हाँ। हाँ, ये छाती में घाल ले उधर, नहीं? हट। छाती आती में नहीं, देखो बेटा, तुम्हें ई में कह के पहले लगाना दीवाल में तुम्हें एक, हाँ। और फिर बहू राजा हाँ लगाना दो, ठीक है? सीधी सीधी बताओ फूफा। हाँ, तो सीधो सीधो बता दो, मैं कौन दीवाल में, दीवाल में। हाँ, हाँ, लो पकड़ो, पकड़ो। देखो। हाँ। ठीक है, ऐसे लगाने में ही हो जाता ना। गलतिया में तो लग गई, ऐसी भीड़ में कब लमो है अपन। हाँ, ठीक है। आओ बहू राजा, दोई हाथ करो, दोई हाथ करो बहू राजा। अब ऐसे करो बहू राजा, दोई ऐसे करो, ऐसे, ऐसे करो और ले जाओ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अरे समझदार है बहू राजा हमारे। आ जाओ, आ जाओ, भाग जाओ, भाग जाओ। अब नहीं, अब तुम में नहीं घालने ऐसे। अब तुम में नहीं लगना फूफा छाती में। अरे छाती आती में नहीं लगना। चलो तय मौसिया लओ, चलो तय रात मौसिया अपनो। आए किते मौसिया लओ जाए तुम्हें? अरे, तुम कहाँ आ गए थे, हैं? हम आए लड़का बहू के दई देवता पुजवाए तुम्हें। हाँ, हाँ, दई देवता पुजवा रहे अब। अरे पुज जान दे, तुम्हारे वहाँ कछु हो ही नहीं पाउत। बड़े आई से। ए, ए, है क्या बड़े आई से? जब महा करो तना आँखी में ना लग दई के। और बिगैर गानन के दई देवता पुजे हमारे लड़का बहू के। हाँ, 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 गाना गबने, गाना गबने। गाओ बेटा, गाना गाओ। हाँ, गाओ, गाओ बेटा, गाओ। वो है। को है ते, को आ तुम्हारे लो? अरे गाना गबजे हैं, चलो। हमें गाउने। हाँ, तो तुम गा ली। आ करो चाहे नैया, आज जीजा बचने सो नैया। अच्छा, अरे जो बता जीजा है, काहे नहीं बचने? हाँ। इनके लाने गाओ। उनका कहाँ गावे तो हमारे लड़का ही बहू आ। अच्छा। रिपोर्ट काया हम तुम्हारी। अरे यार, हमारा काम, हमें कभी समझ में नहीं आया। हाँ? हम पहले ब्याह नहीं होने देते। अरे पहला जीजा की समझ में तो आ जाए बेटा, तो फूफा की समझ। अरे तो हमारे दई देवता पुज जान दे, फिर लाता यो जित्ता लड़ने। ए, थाने कचहरी नहीं करने आउ। फोन लगा दे, फोन। काहे उते के घर के दई देवता बांटे हैं कि हमें आज ते पान बसेता चढ़ावे, ते फूफा के दई देवता अलग होए ते पूजबे। तो हम इतई लोग गए ना, बेतई रहने लगे। बस इतई रहने दई देवता एक ही है। अरे, ऐसे तुम्हें लड़ने हैं फूफा, अंत हमें दे सूफा, हम अपने कह ले, हम तो अपने हाँ, हाँ, अरे, हाँ, हाँ, ऐसो नहीं, ऐसो नहीं। ऐसो नहीं, हाँ, हाँ। ऐसो करो, इते की पुज जान दो, फिर मई पुज्जे हैं। उते के बाद में पुज्जे हैं, देवता तो एक ही है। अच्छा, वो दई देवता पूजत है, वो कोनो काम ही नहीं है का? ऐसे नहीं है, काम है, कंकन छूटने वो मछाइया मरने मने आने है अबे। मैं यो, मैं सो। हाँ, हाँ। नहीं, हम तो यो कर ले अपनो सब। अरे यार, ते काय नहीं होन देते? बोनी होने हो, तुम ज्यादा सुनो, हम आओ लड़का बहू, सुन लई, चल बेटा घर चल। अरे हाँ, घर नहीं जाना भाई, ये तो के गाँव के आदमी का कहते हैं, मैंने बोला लगा दो। आओ, आओ बहू राजा, आओ। ऐसे कैसे आओ? अरे यार, हम इतनी रात उल्लू भगा दिया, फेंका भगाउने का। हाँ, बिल्कुल ना भगाबी। अब नहीं भागे। आओ, आओ, आओ। हम इतई हैं, हमें देखने कैसे दई देवता पूजा। ये आज कौन टाइप को बाप है तोरो, हैं? ऐसो है जैसो संसार को होत है। अच्छा? आओ। अबे, अबे, इतनी लीले? काहे लीले सो? तुम्हारे बाप की लीले का? तुम्हारे अब बाप लो ना जाइए, बता दो मैं। अरे यार फूफा, तुम जो हमें दे, हम अपने पूजे ले। हाँ, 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 बेटा, तुम्हें लड़ने हैं। हाँ, हाँ, हाँ। ये बहू राजा, तुम तो सुनो तो ना हमारी बात, आइयो। तुम नहीं तो समझाओ, हैं? हैं? अरे यार, तुम और से का कही? तुम और यहाँ नहीं कही सुनबे यहाँ, हैं? तो ना हमें बतकाव कर लेन दो। ए, जो कोई बहू गा बा हमारी, तुम्हारा कौन सा अतका होन लगो अलग से, हमारा लड़का कहे, ते कह लड़का बात। हाँ, कर ले, कर ले भैया, बहू से बात कहते। कर ले। तुम्हारी हाँ, हम कह ले। और ते कह बेटा बात कह। का कह रही है? कछु कह दे। कछु। अरे यार, जो कछु कछु। चल, आगे को काम होन दे ने कहीं, देखो, 4:30 बज गए, हैं? ड्रामा का हुआ है? अब 3 दिन हो गए भाई का, 3 दिन चाह होने से चौथे दिन हम लोग आवे आज ही। हो तो जान दो, तो नहीं चाहे से कैसे भाग जाओ? 3 दिन तो हो गए, चौथे दिन की मैं बाई करती हाँ। 3 दिन होगा तो हम का कहिए भाई, भाव तो बताई दो, तो मुझे नहीं है। तो तुम ड्रामा तो काहे कर रहे, कौन सा हम कहाँ कर रहे, जे वहाँ कर रहे, और जे वहाँ ज्यादा कहाँ, जो अपन दो जना पूरे नेंग चाह कर ले भी अकेले अकेले, चलो। हाँ, हमें घर जाने। तो पहुँचा दे भी घर। पहुँच जान दे रे, पहुँच जान दे। हैं? तुम बात नहीं कह सकते बहू से। हाँ, हाँ, हम नहीं करें, चलो, आओ। हम कहें। का? अरे कैसे कहें तुम? कहे हमारी बहू ने। हमें नहीं कहो, आओ, चलो। आओ, तो आओ, तो। हाँ, चलो। आओ, चल, गाना गाओ, चल। का गाओ, चल। फूफा जी, मैं तुमसे कुछ बात करने। ए, का बहू राजा, बताओ। देखो, तो 3 दिन हो गए हमारे लाने। हाओ, हाओ, हो गए। हमारे चौथे दिन हमारे भैया आज हमारे घर जाना, मैं बाइक यहीं थी। अरे, अबे चौथे ओथे दिन नहीं जाने बहू राजा, अबे 8, 10, 1, 15 के जाने आओ। अबे कथा रह गई, कथा होने में जटाशंकर में। हाँ, ऐसे नहीं जाने। हाँ, कथा होने है, कथा होने है, और तुम्हारा उतारा होने। हमारा नहीं होने उतारा, उतारा, बता दी हमने। अब एक ऐसे सूदे दो जगह और पूछ लो, फिर हमें घर लुआ जाना है। अरे जल्दी कहो भाई, नहीं बहू को भूत लग जाते। हाँ, हाँ, चलो, चलो, चलो। अरे चलो, चलो। कितने भूत ऊत लग जाए, हम तो हैं बे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, अच्छा, अरे तुम्हारी तो लग जावे हमन का, तुम्हारी तो न पड़ जाओ। अच्छे अच्छे भूत भगा रहे हैं हमने। ए सारे लेकिन तुम खुद नहीं भग रहे। जौन घर में तुम्हारे जैसो सारो होए ना, उहे भूत नहीं लग सकत। जीवन में नहीं। आओ, हो चलबो ना। चलो। और चलो, हो चलबो। चलो। भगो भाई, हाँ, ता कर जान दो। हाँ। चले, चले आओ। आओ। अब, अरे, सामाई हाँ। धकेल ना सोते हैं। आओ। हमें डर न लग जान तो भाई, हम कैसे नेंग चाह के? वही तो, लड़का के छू न जा, बता दो मैंने। हाँ। आओ। बहू, चप्पलें नहीं पहन बहू। हाँ, हाँ, नहीं पहने। हम अपनी दे दें। हाँ, दे दे। तुम्हारी जगह चढ़ा भाई यहाँ। एते तो नहीं, कौन बसाता चढ़ा? अबे, नहीं, ते नहीं चढ़ा। तुम्हारा गाँव, तुम्हें नहीं है पतो कते का चढ़ा। हमें अपने माई पूछने, चल बेटा घर। हाँ, हाँ, पतो है, पतो है, एते कौन अरे लेते हैं? यार। तो भाई, ता पुजवा लो ढंग से। हाँ, चलो। हाँ। ए, जो कही, बेटा, ई हम कीने कह दई थी कि तो हमें दे, हम अपने पूछ ले, रहन दो। हाँ, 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 तुम कहाँ पूछ लो? अब जेठो सयानो तो है, फूफा तो है। कह नहीं, नहीं दे तुम कछु। आओ, आओ, कोई नहीं आओ। आओ, बस मौस के आगे घर जाने, फूफा, अगर तुम्हारा बस की ना होए, हाँ। दे, हमें दे, रहन दे, हम अपने हाँ, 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 हाँ। चलो, दुल्लू हमारी तो ज्यादा, हमें दे, है हमारे बस की, है बस की, हमारे बस की। आओ, मौस के भल्लो जाने हो, पहुँच गए, आओ। आओ, आओ। और जल्दी पूछ। हाँ। के रहेगा तो एक है, हमें लुआ जाने पे देखा आज। तोरे यारे का, हैं? अरे आप क्या कही, तेने सुनी है? अरे, होता ही लुआ जाने को, हम नहीं दिए भाई, हमें अपने तो करने जो करने। कौन तो कांटे ठटरा है? कांटे का तुम घर जात होते तो भाग जात थे। ऐसे क्या? तुम तो ठटे, कांटन की का जरूरत है, इतने बड़े तुम तो ठटे। अरे, मैं भाई, फूफा, हाँ, उधर लन्ने हैं। मतलब उधर में नहीं है। हेलो, सुनो, पहले हम आई, अगर लन्ने हैं, दे हम अपने पूछ ले। अरे, अरे, अरे। अबे, मैं जेठो सयानो मार गाँव का। तुमन दो ही लापर है दाय। हाँ, चलो, चलो। आओ, चलो। हाँ, चलो, आओ, आओ। चलो। आता मौस के भल्लो लग जाए बस। मौस के हल्ला। लगवा जल्दी। हाँ, अरे, बहुत बढ़िया। बढ़िया। लो, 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 बेटा, इमें लगा दो थमला में। पहले इन्हें भगाओ ऐसे। काहे? काहे? जो बताओ। जो वो कहो। काहे ना कुंदम करें, जो बताए? अरे तो पुजवा ना, हम तो लोग हैं का? पुजवा ना, हैं? जे पुजवा, जा कहीं पुजवा, पुजवा। अच्छे से तना है, हाँ, पतो। आप पुजवा। इतनी नोई दारू पिए। फूफा जी ने भगा कैसे? अब जाओ, चलो जाओ बे, तुम जाओ, छत पे जाओ। जाओ। हैं? आज हम बिल वहीं गए, दई देवता बाप, बिलवन लगा, फिर नोए। हैं? हम दई देवता बिलवन, चलो, जाओ। हाँ, अबे ड्योढ़ी, ड्योढ़ी पे फेरो फिर, आओ। आओ ले। अबे आ गए, मुलाकात। भाग गए कहाँ है, ले। आओ, भाग गए। ले। अरे, अरे, अरे। ले। आओ, ये तो ही रहो अबे। कौन टाइप को है रे बाप तोरो? का बताएं, का ना बताएं। लगा दे फूफा। तना हरदी, हरदी लगा तना। हरदी अब ले। है नहीं है। लगाएं? हाँ, लगा। ए, अरे मोए नहीं। एते, एते। वो तो ये लगा दिया हाँ, तो। हाँ। अरे, देख तो रे, कौन टाइप? हाँ, बढ़िया है, बढ़िया है, बढ़िया है। लो बहू, तमई आओ। शाबाश बहुरा, अरे मोरे बहुरा। ए, ओते, अरे मोरे नहीं, ओते थम, नेच बेटा, ओते लगा। ए, अरे मोरे बहू राजा, हाँ, बहुत बढ़िया, समझदार है बहू राजा। आ जाओ, आ जाओ, करे आओ ना, हाँ। हमें जो समझाओ पहले फूफा। हाँ। हमाओ एक और इनके दो, हम भी अपने दो लगाएं। हाँ, हाँ, हाँ। दो नहीं लगाने आओ, तुम्हारा एक ही लगा, बहू राजा के दो लगा। हमें अपने दो लगाओ, हम कम कह रहे हैं भाई। हैं? का बहू राजा जो बताओ, अब तना मना तुम्हें तो ज्ञान हुई है, हैं? ये तो बताओ तो ना, हैं? हम अपने दो लगाओ भाई, हाँ? हमारे एक नहीं लगे। दो नहीं लगना, एक ही लगा तो। हम एक, इनके दो। हाओ, हाओ। फिर एक और दो। स्टार्ट। हमें बताओ पहले, हम एक इनके दो का है? बेटा, ऐसे है दो। हैं। ये का है? अब हम दो, हमाओ एक। मतलब तुम्हारो बाल बच्चो हुइए तो एक ही हुइए, तुम दो, तुम्हारो एक। ऐसे तो, ऐसे हो तो हम दो, हमारे दो, ऐसे हम दो लगा दे। हाँ, हाँ, वो पहले हो तो, हैं। पहले का है बेटा, महंगाई नहीं हती, सो हतो हम दो, हमारे दो। अब तो बेटा आ गया, तुम्हें है पता, हैं। गरीबी दूर हटाने अपनी, हैं। तब बस जो ही नारा ले रही हो कि हम दो और हाँ। हमारो एक, चाहे बिटिया हो जाए चाहे लड़का। आई बात समझ में? ठीक है बहू राजा, हैं? कछु गलत कही हो तो तुम बता दो। हाँ, चलो। हाँ, वाह। आ जाओ, आ जाओ। ये फूल। अरे फूफा जी, राम राम पहुंच जाए। अरे फूफा जी, राम राम पहुंच जाए। खुश रहा, खुश रहा। तो खुश रहा ते, खुश रहा। बेटा, ते को हमने तो चीनो नहीं है। नहीं चीनो? हाँ। हम तुम्हारी बहन के, मम्मा के, कक्का के, बुआ के, लड़का के, नाती के, हल्के भैया हैं हम। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। बड़ो, बड़ो लंबो चौड़ो रिश्तो है बेटा, है? फूफा जो रिश्तो के सुगुन निभाने, अब भैया सो आ गए हम। हाँ, बहुत बढ़िया सो। चलो, हो, चलो, पछाए, हाँ? हाँ। हाँ, दई देवता पहुंच जान दो। आओ, आओ। आओ, आओ। कहे आओ, आओ। ओ भाई था। हो जाओ। अब निकाले मन की भड़ास, रुक जाओ, तैयार है। ए बेटा, तुम ऐसो करो कि तना हरदी कम पै गई, मैं आउत हूँ, हैं? हरदी ले आओ। हाँ, ले आओ, ले आओ। आओ, आओ, ये तो ठाए रहियो दो जन, हैं? हम तो ठाए, आओ। जल्दी आइयो। आओ। चाहे तुम। का करूँ, आज तुमने हालत का बना ली अपनी? हालत का बताए, तुम्हारे वजह से बहुत साहब। जा बता पहले, हमने कब भगवान कसम दारू नहीं छुई। आज दारू पी रहे तुम्हारे वजह से। जा बताओ, तुम भूल गई सब। वो पटवा पे बैठत थी, वो कल्लू के दद्दा की चना खाती। हमने तुम्हारी हरियाई पटवाई, हमने अपने बाप के मुड्ढा खाए, की के लाने खाए थे, आज तुमने दूसरे के संग में ब्याह कर लो। अब तुम हमें भूल जाओ, देखो हमारा ब्याह होगा। अरे हम नहीं भूल सकत, चाहे जो हो जाए, हमें तई देवी जान, तकासी प्राण देवी ट्रैक्टर तरह यहाँ के। अगर तो हमारे संगे नहीं गई, हम एक एक खाना छोड़ भी, हम खुद मर जाए दारू पी पी के। हमारा फूफा खराब है, उनके पास इतनी बड़ी बंदूक है। बंदूक हो चाहे तो हो, हम डरावे वाले नहीं है, चाहे जो हो जाए। पहले जमा रखो तुम। हम दाएं तो हमारे संगे चलो, लेकिन बस। देखो हमारी शादी हो गई, अब हमें कोई घरे रहना, ठीक है? हम जो बता, तो मैंने कसम खाई थी उधर, तुमने खुद खाई थी, दद्दा की, भाई की, बहन की, भैया की, आज सबरन की भूल गई। ऐसी तो सब खात तो। ऐसे कैसे खात? हमने खाई थी, आज देखो अब ये भगत है तुम्हारी घर है लो कि चलो। हमारे फूफा मार रहा है, बिल्कुल से बंदूक है उनके पास, तुम समझ नहीं रहे। हम सारे फूफा है कि कतरा कतरा कर डाल भी अगर मूड खराब हो। फूफा की एक गोली में तुम्हें, तुम समझेंगे। हम नहीं समझने, हमारे संगे चलो बस। अब चाहे जो हो जाए बस। देखो तुम हमारा बनो बना परिवार में रहो, ठीक है? हमको परिवार में डाले। अगर तुम चाहत होते तो हमारी जिंदगी बर्बाद कर भी ना आते थे, ठीक है? बिल्कुल नहीं आए। जो कौन देवता पूजे बहुत है?